प्यार का ही मतलब नहीं कि गान मारो मेरा, ये उचित नहीं है। आ तू ले रहे हो, पी रहे हो थूक लगा के। कम बोलो, हंस रहे हो। आई के बाद नहीं बात करेंगे, कम बोलो। निमनो गवैया अपन बहिन चोदावावता, एगो लमका लाड़ आ दूगो गोलका, आ एकरे मिलल हमरा ना मिलल भैया। ये जमाना कैसा है, कैसा है? माई बहन चली गई, कैसन जमाना आया गोई, आ ढोढ़िए पर गाना कैसन जमाना आया गोई, ढोढ़िए पर गाना आया गोई। कैसन जमाना आई, ढोढ़ी पर गाना आई, कैसन जमाना आई, ढोढ़ी पर गाना आई। हाथ हाथ बा मोबाइल, ढोढ़ी पर गाना हेलो ढोढ़ी पर गाना ए जा मुर्की बा, ए नेहा हमार मुर्की मरिहन, नेहा तोए खाली मिलल हमरा ना, नमड़ी खाली तोरे मिलल। एगो लमका लाड़ आ दूगो गोलका आड़, एगो लमका लाड़ आ दूगो गोलका, आ एकरे मिलल हमरा ना मिलल भैया। गलती बोला गया कारे, मुर्की मारो। कैसन जमाना आ गई ढोढ़ी पर, अरे कैसन जमाना आ गई ढोढ़ी पर, मुर्गी मारो। लोग भोजपुरी आके, वो मुर्गी भी नहीं सही से नहीं मारा है, अब सही से बजाए वो नहीं किए। लोग भोजपुरी आके, ऐसे रोको ऐसे रोको, हमको बता को। लोग भोजपुरी आके, रोको रोको। लोग भोजपुरिया के धुरिया, लोग भोजपुरिया के धुरिया उड़ावता, अन्नी मनो गवैया अपन पहिर। अच्छा तू लोग जितना क्या गलती बोल दिया का? गलती नहीं। लोग भोजपुरिया के धुरिया उड़ावता, हेलो कहाँ गए अनीश बाबा? लोग भोजपुरिया के आज धुरिया उड़ावता, निमनो गवैया अपन बहिन चोदावावता। गीत गावे का मतलब का बा? लोग भोजपुरिया के धुरिया उड़ावता, आ निमनो गवैया अपन इज्जत उड़ावता। काहे बोला बोला भैया, इस बाबा के बात सुन ले तो नहीं होश में हो जाएगा नाता। अरे 500 अनीश बाबा के बतिया, अनीश बाबा मुखिया प्रत्याशी तो सब लोग के दा पैसा ना 100 ना 500 रुपया अनीश भैया मुखिया प्रत्याशी। अनीश भैया लोग भोजपुरिया के अरविंद सिंह ये धुरिया उड़ावता, अनि मनो गवैया अपन इज्जत उड़ावता। कोई नहीं पूछेगा।
है ना चिकन चिकन नहीं बहुत अफसर नहीं इज्जत लूट रहे हो तुम लोग भोजपुरी आके धुड़िया उड़ावता प्यार का ही मतलब नहीं कि गान मारो मेरा ये उचित नहीं है आ तू ले रहे हो को पी रहे हो थूक लगा के बैठ कम बोलो हंस रहे हो बैठ आई के बाद नहीं बात करेंगे कम बोलो लोग भोजपुरिया धुड़िया उड़ावता निवन गवैया अपन इज्जत उड़ावता पहले लोग इज्जत में बात करत रहे लेकिन आज इज्जत में बात नहीं करत का है का खाद वाला खाना आ गई खाद वाला खाना आ गई खाद वाला खाना आ गई और ढोढ़ी पर गाना जमाना आ गई अंतिम बात गोली से मराई गईले गांधी महात्मा सूरज बाबू गोली से मरा गईले गोली से मरा गईले अनीश गांधी महात्मा एक फल दे रे देले परमात्मा आ घूस वाला थाना आ गईल अरे घूस वाला थाना आ गईल ढोढ़ी पर गाना आ शादी विवाह जब होला सबसे पहले का करेला माय बहिलो आ जाए ये साला सोचना भी जरूरी कोई से मराइए जगह बराबर ताको इधर तक बजाओ ना कोई से बहन भी आना है तकना है जगह हुआ मिनट के बढ़ाओ ना और कैसन जमाना आ गइल